बड़ी बनात हन मम्मी के साथ। तो चलो बड़ी के ब्लॉग दिखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है। और आज के ब्लॉग के शुरुआत ह 9 बजे के आसपास होत हे। बहुत दिन से ब्लॉग नहीं कर रहे हूँ, एक दिन कर रहे हूँ, लेकिन वही 3-4 मिनट होय रहिस हे, वहाँ शॉपिंग करे गए रहे, तो फिर ओकर बाद नहीं करे हूँ, तहन डाले के इच्छा नहीं होइस हे। लेकिन ओला भी कल के ब्लॉग में आप मन ला दिखाहूँ, मतलब कल नहीं, कल के बाद जो ब्लॉग है ना, ओका दिखलाहूँ आप मन ला दुकान में। और अभी हमन हा कुछ करत हवन, है ना, तो लास्ट तक के बने रहू संगवारी हो वीडियो में। जेमन हमर चैनल में नवा हो, मन सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो, लाइक कर दो। अब से मैं सोचत हूँ कंटिन्यू ब्लॉग डालूँ, कुछ प्रॉब्लम हो गई रहिस ना, ओकर वजह से ब्लॉग नहीं आत रहिस संगवारी हो, है ना। तो चलो अभी हमन बड़ी बनात हन मम्मी के साथ। तो चलो बड़ी के ब्लॉग दिखात हूँ आप मन ला। तो चलो लास्ट तक के बने रहू संगवारी हो। और जो शॉपिंग करे हन ना, बाबू के लिए शॉपिंग करे बर गे रहेन हमन ह, वो वाला ब्लॉग ला भी आप मन ला कल परसों के वीडियो में देखे ला मिलही। थोड़ा बहुत करे हूँ वीडियो ला, तो ओकर बाद और कर दूँ मैं ह, ओकर बाद आप मन ला ब्लॉग ला दिखाहूँ संगवारी हो। तो चलो अभी बड़ी बनात हन, लगभग 3-4 किलो के बनात हवन। पहले भी बना चुके हवन 3 किलो के, लेकिन अभी भी बनात हन, काबर के अभी छट्ठी छट्ठी हेवे ना, तो लेगे के काम ही ना, ओकर कारण अब घर खाए बर भी, तो मतलब बहुत सारा बनात हन हमन ह। और घर में तो नहीं है पोंगा वोंगा, मतलब रहिस हे, लेकिन पूरा गल के पूरा खराब हो गए ना, ओकर वजह से ना लेके बनात हन हमन ह। और आप मन बनाहो कि नहीं बनाहो, कमेंट करके बताओ। तो चलो जाथन अब। तो संगवारी हो, देखो, एदे दाल मन ला सुखा हन हमन ह, एकदम नमी हो गए रहिस ना, तो ऊपर, सबसे ऊपर में बनात हन बड़ी ला, मम्मी बनात हे अकेला, फिर मैं ह जात हो बनाए बर। तो चलो संगवारी हो, साथ में मम्मी के साथ हमन बड़ी बनाबो, ओकर ब्लॉग ला अपन म्यूजिक के साथ एंजॉय करो। सारंगा, सारंगा, सारंगा। तो संगवारी हो, देखो, बड़ी बनात हन मम्मी के साथ। एकदम ज्यादा धूप लगत रहिस ना, एकदम ज्यादा गर्मी भी रहिस हेवे, गर्मी के दिन टाइप के लगत हेवे। तो देखो, दोनों झन साथ में बनात हवन। प्रीत राजबाड़ी, चेर बैकुंठपुर। ए सोना, ए सोना। या। चल, नाव नाव कर बेटा। नाव नाव कर ली बाबू। ओ। बड़ी बना के आ गए ना, एकदम पसीना पसीना हो गए। मैं तक आज एकदम धूप रही, 9:30 हो गए। मैं हम 9 बजे के आसपास गए हूँ, मम्मी पहले चले गए रहिस हे, मैं 9 बजे गए हूँ आसपास। तो आधा घंटा में हो गए पूरा कंप्लीट, 3-4 किलो के बन गए, रेडी हो गए। अब वो सूखा ही हुआ ऊपर में, नीचे में हो एकदम ज्यादा अंधेला अंधेला लगत हे, ऊपर से आहो तो एक सेती हरे। चलो अभी बाबू ल नहाथन, ओकर बाद मिलथन। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहू संगवारी हो। हाँ। तो संगवारी हो, अभी आहूँ मैं नहा के, मतलब ओकर बाद बाबू ल नहला हूँ, तैयार करे हूँ, फिर बाबू सो के मैं नहा ली हूँ। ओकर बाद थोड़ा साफ सफाई करत हूँ ना बाथरूम साइड के, तो लेट हो गए। तो अभी 11:30 बजत हवे, तो अभी पूजा पाठ करथन संगवारी हो। तो चलो ब्लॉग में बने रहू, पूजा करथन, ओकर बाद मिलथन आप मन से। तो संगवारी हो, अब पूजा के तैयारी करत हूँ मैं ह। यहाँ पापा, इस पापा ल पता नहीं रहिस कि मैं वीडियो बनात हूँ करके, तो लाइट ला बंद कर दिस, काबर कि लाइट हे ना, उजाला हे, तो फिर पता नहीं रहिस ओला कि मैं वीडियो बनात हों ला, तो म्यूजिक के साथ एंजॉय करो संगवारी हो। सारंगा। तो पूजा पाठ कर रहे हूँ मैं, बर्तन ला धो के रखे हों ना, ओला वहाँ पास जमाहूँ। और बच्चा घर में ना एकदम ना घर एकदम चोरबोर दिखथे, काबर कि बच्चा घर में एकदम ज्यादा खिलौना रथे, जगह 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 माढ़े रथे, चोरबोर लगथे। तो ओला सबला करहूँ, बाबू सो गे हेवे ना, तो करथन। तो चलो संगवारी हो, ट्राईपोड में लगा देथों। ये दे, एमे ना पूरा फुल रहिस हे, पूरा खिलौना मन ह ओकर पूरा ना तोड़ तोड़ के ना इतना सारा कर डरे हेवे। अब जानथो नहीं, बच्चा मन जल्दी तोड़ डालथे। और एला ना मम्मी ह ना शिव पुराण सुने ल गे रहिस, अभी कोरिया में होत रहिस ना, तो का तीसरैया दिन गे रहिस हे, हाँ, तीसरैया चौथैया दिन हरे गे रहिस हे ना, तो एला लाहे बाबू बर खिलौना। और एक खिलौना लाहे हे, और ये डमरू लाहे हे, ये, हाँ, ये डमरू लाहे हे, और ये भी लाहे हे बाबू बर। अब छोटे बच्चा आगे ना, तो बाबू के लिए ज्यादा शौक करथे, लाए बर ये लाहे हे। बस इतना लाहे हे बाबू बर खिलौना। और तो चलो संगवारी हो, करथन, ओकर बाद खाना खाबो। मम्मी भी नहाय ल गे हेवे, अरे फिर ओला भी खाना दूहूँ। तो चलो काम खतम करथन, ओकर बाद मिलथन। तो ब्लॉग में बने रहू। तो ये खाना खाए और बर्तन भी रखा है। थोड़ा लाइट कम है संगवारी हो, ओकर वजह से ये साइड ना रखत नहीं बनत हे, लाइट कम है ना। इधर मिनी ट्राईपोड है, ओमे भी रखूँ बोलथों, लेकिन लाइट कम है, ओकर वजह से अच्छा नहीं आत हे। और पीछे कैमरा से ही, लेकिन पूरा आही कि नहीं आही कि समझ नहीं आ, ओकर कारण। चलो पहले बर्तन ला साफ कर लेथन। एक, हाँ। ए, इतना जल्दी सो के उठ गेस? आई, कैसे एक कल सुत्ता हस? किसे ले लल्ला? वो सोना। जय जोहार संगवारी हो, मैं अभी सो के उठ गे हूँ। मैं काम नहीं करे हूँ, अभी सो के उठ गे। कहात हूँ बर्तन साफ करहूँ, झाड़ू लगाहूँ। अबे पायल कही, अब एक जगह नहीं बैठो कही, है नहीं? आज मोर पीला। और बाबू ला कितना मंथ होत हे, अपन कंटिन्यू ब्लॉग में, डेली ब्लॉग में बने रहो संगवारी हो, तो पता चल जाही अपन कि बाबू ला कितना मंथ होत हे। वो हा जल्दी बर्थडे आने वाला है ना बेटा, तो लल्ला के बर्थडे आने वाला है। अभी टाइम है, अभी मतलब आने वाला नहीं है, अभी बहुत टाइम है ना बेटा। दादी गे हे नहाए बर। पीछे हो गे। ए, ए, हंस दे ना। अब ना नहीं बैठो कही, मोर पाय रहा ऐसे कही। तो चलो संगवारी हो, काम ला खतम करथों, रोहित गा थोड़ा सा बैठार के काम करथों, काबर कि मम्मी ह नहाय ल गे हे ना, अब ओला थोड़ा टाइम लगही, तो ऐसे ही अच्छा नहीं लगे, ऐसे ही चोरो बोरो रही घर ह तो। तो चलो ओकर बाद मिलथन। राजबाड़ी चेर बैकुंठपुर। ए दे, एक कन बैठा रहे, धर चालू हो गई बोंगा हा। धर रो मेला। किसे? ए, बैठा ले था रोटी। मुंह भी कुछ नहीं लगा हूँ, ऐसे हूँ नॉर्मल से, मतलब नहा का हूँ ना पूजा करे हूँ, ऐसे हूँ, कुछ नहीं लगा हूँ। तो बने रहो ब्लॉग में संगवारी। तो संगवारी हो, नहा के दे दुकान में बैठे हूँ और मम्मी ह नहा के आ गे हे, वो बाबू ला पकड़े, पापा भी आ गे हवे। यहाँ पर साउंड बजत रहिस ना, ओकर वजह से बाद में बोले एकदम ब्लर होत हे ना। लाइट कहाँ है? लाइट लाइन बोलो। लाइन बोलो, वो देखा, ये हमन पोहा बनात हन अभी नाश्ता, शाम के टाइम में नाश्ता पोहा। अउ का? पोहा, बस पोहा का। लाइन गोल हो गई, आधा घंटा हो गया लाइन गोल हो गई। कड़ी पत्ता, प्याज, लहसुन अउ हल्दी पाउडर। तो शक्कर ला कितना टाइम लगथे? 5 मिनट। पोहा जो है ना एकदम ज़्यादा भींगे। ठीक हो गए? अउ का डाल? धनिया पत्ती उदे रखे होंगे। तो धनिया कम कम डालो भाई, धनिया पूरा लागथे, धनिया नहीं मिले। सब्जी मन बर बचा के रखो। अब पोहा ल डालत। मिर्ची ल भुला गे रहेन, तेकरे सेती बाद में डालत हवन। दुकान में कोन आही कथे। तो संगवारी हो, अभी हमन पोहा बनात हन, तो पोहा ला खाए नहीं हन, कुछ कुछ में डाले बर भूल गे रहेन। जीरा, सरसों हे, मिर्ची हे, ओला अभी तड़का मारे हन, मतलब डाले हन तड़का करके, तड़का लगा हन ओमे, है ना। तो आज के वीडियो ल एंड करथन संगवारी हो, ज़्यादा कुछ खास तो नहीं रहिस हे, लेकिन सोचथों कि आप मन ला पसंद आइस होही आज के व्लॉग हा। तो अब नया नया व्लॉग बनाहूँ, कि डेली व्लॉग डालों, ऐसे सोचत हूँ मैं हा। तो मया दुलार बनाए रखहू, आगे जल्दी मिलबो नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।